भाई, सारे भाण भाइयां नै मेरी हाथ जोड़ कर राम राम। भाई, इस जिंदगी में बेरा ना के के देखणा बाकी रह रहा अर के के रोज देखे हैं। देख देख के भीतर की रूह कांपे है। पहला केस देख्या, सूटकेस में लड़की मार के नै भर दी। फेर देख्या, आदमी मार के नै ड्रम में भर दिया। फेर एक जीमती ए छोरी सूटकेस में पैक करके हॉस्टल में ले गए। फेर एक नै हरियाणे की घटना, यो फरीदाबाद के बल्लभगढ़ के पास के, ब्याह तै 2 दिन पहला वो छोरा मरवा दिया। फेर सुणी अक जमाई नै लेके भाजगी। बेटी का ब्याह होणा अर माँ भाजगी बटेऊ नै लेके। फेर बोल्या एक ब्याह और होणा था, समधी नै लेके भाजगी समधण। के आग लाग रही है, यो समझ में नहीं आती। इब 5-6 दिन पहले सूटकेस भी, ड्रम भी, सब किमे देख लिया। इब एक हरामजादी नै संदूक में लको राख्या हो, जिन्हें खसम बणा रही थी। इसी के आग लाग रही है थारे? क्यों दुनिया में नाश करण लाग रही, क्यों लुगाइयां का नाम बदनाम करो हो? इब यूपी की कति नई घटना सुण ल्यो, आज तै 4 दिन पहला की। 52 साल की बुढ़िया, पहला ब्याह होया, एक छोरी हुई, भाई वो आदमी छोड़्या मरया, को आप मारया, मारया, के करया, छोरी नै लेके दूसरा कर लिया। 30 साल पहला की बात, दूसरा कर लिया, उके चार बाळक अर एक वा पहलड़ी की, पांच बाळक। उन पांच बाळकां की ताईं वो बाप कमाण ताईं बेचारा बाहर चला गया, गरीब आदमी था। वा पहलड़ी आली छोरी भी ब्याह दी उस आदमी नै, अपणे बाळकां की ढाळ राख्या। हद तै जिब होगी, जब 28 साल के पोते नै लेके भाजगी अर ब्याह कर लिया, पांच बाळकां नै छोड़ के। तीसरा ब्याह, 52 साल की लुगाई अर 28 साल का पोता। न्यू बताओ, नास जाण में के कसर रह रही है? इस तै भुंडी आग तो कितै दुनिया में लाग ना सकती, जो इन रांडां नै ला राखी सै। इसी के आग लागी अक जो थारे तै डट्या ही ना जाता। अरे क्यों किसे के बाळकां नै मरवाओ हो? कम तै कम हाथ जोड़ के न्यू कह दो, हमनै ना रहणा, कितै चली जाओ। पर मरवाओ भी क्यों हो? इब वो बूढ़ा आदमी पांच बाळकां नै लेके कित जा, न्यू बताओ। अर वो 28 साल का पोता लागै है, अर आपणी उम्र 52-53 साल की। तो इस तै फालतू कलयुग के आवैगा? कलयुग तै आ गया, पर बेबे इतना जुलम हो रहा कि बस बूझो मतना बात। अक आजकाल क्याहें का धर्म धोरै नहीं रह रहा। दुनिया के बाळक खपावैं, पहला लड़ाई भी हुया करती, ब्याह शादी भी टूट जाया करती, चलो कोई घणा इसा होता। पर ईब तो सिर्फ यो एक रिवाज बणा दिया, एक नहीं चाहिए, छह छह चाहिए इननै। अरे किसे के बाळकां नै क्यों मरवाओ हो? जब तमनै नहीं रहणा, नहीं कुछ करणा, तो मरवाओ तो मत उननै। उए भाज जाओ ज्यूकर या बुढ़िया भाजगी। जब 52 साल की बुढ़िया भाज सकै है, अर तन्नै दाना नै के कहवांगे हम? पर किसे नै मरवाओ मत, वे भी किसे माँ के बेटे जाए ओड़े हैं। पर उनका के करां जो अपणे बाळकां नै मार दे हैं। भाजण में अर अपणी जिंदगी खराब करण ताईं और डोढ बाळकां नै मार दे हैं, वे माँ नहीं है। ये पीछे केस था, 3 साल का बेटा अपणा जेठ पै मरवा के नै नहर में गेर दिया। इसी आग लाग रही है, अर तक तो उए जाकर नै बैठ जाओ। क्यों किसे के बाळकां नै मरवाओ और क्यों किसे का रे ओड़ पैदा करया तन्नै, 9 महीने पेट में राख कर तन्नै वो मरवा दिया, ते माँ हुई? भाई, कलयुग तो देखो आ गया, इस तै फालतू कलयुग की हद हो रही है। देवर जेठ कह दे थे, भाई, कोई किसे की गैल भाजगी, कोई किसे की गैल भाजगी। अरे बेटा, जमाई में अर बेटे में के फर्क हो? वा जमाई नै लेके भाजगी, बेटी का ब्याह, 4 दिन ब्याह के। समधी नै लेके भाजगी समधण। छोरी नै मरवा दिया, छोरा 2 दिन ब्याह के रह रहे थे। आगले का बेटा मरवाया, अपणे माँ बाप तै न्यू मुँह फूक्या होता कि मैं ना करूँ उस तै ब्याह। तो भाई, बहुत सोच समझ के तो रिश्ते करया करो अर बहुत सोच समझ के न बात करया करो। इब वो टाइम नहीं रह रहा अक ल्यो भाई, किसे की जिंदगी अच्छी या किसे का ब्याह अच्छी ढाल हो जा। सब ढाला डर लागण लाग गया। मेरी तो सब तै हाथ जोड़ के याही विनती है कि भाई, कत्ती अच्छी ढाल बूझ के अर जिब रिश्ता करया करो। छोरे नै भी बूझो और छोरी नै भी। भाई, निभाओ तो ठीक है, रिश्ता करो तो ठीक है, अपनी मर्जी तै करो तो भाड़ में जाओ। पर माँ बाप की ना मानो, पर किसे के बालक नै मत मरवाओ, जो ईब तम मरवाण लाग रही हो। कितने केस हो लिए, कितने केस हो लिए। अरे वे भी तो किसे माँ नै जा रखे, वे माँ कित जावें? तम तो भाजगी ले ले कै न, वा माँ कित जा जिन्नै पैदा कर रख्या है। तो भाई, इस तै फालतू कलयुग दुनिया में नहीं आ सकता। कलयुग का तो ईब तो अंत आ गया, इस तै फालतू कुछ नहीं हो सकता। भाई, थोड़ा सा हरेक आदमी समझाण की कोशिश करो और हरेक आदमी इस चीज पे ध्यान धरो कि भाई, बालक राजी हैं ब्याह में या ना राजी हैं, उनकी राजी बूझ ल्यो पहला। पर किसे के बालकां नै मत मरवाओ, चाहे बेटी हो चाहे बेटा हो, हम तो यो भी ना कहते भाई, के पता। पर यो केस ईब लड़कियां के ज्यादा हैं जिननै किसे माँ के लाल खपाए हैं। कै केस हो लिए, दुनिया नै देखे हैं। हॉस्टल में वा लड़की सूटकेस में पैक होके गई है, ना तो वा नशे में थी, ना वा बेसुध थी, ना वा मार पीट रखी थी, अपनी मर्जी तै तो गई ना, हैं? और फिर दुनिया बदनाम, फिर उन पर केस करते हांडो। तो भाई, अपने भाण बेटियां नै, बेटियां नै पढ़ावण ताईं किते बाहर भी भेजो ना, उन तै एक हाथ जोड़ के विनती कर लो, बेटा पढ़ना हो तो पढ़ लो, अर ना तो भाई अपने घरां बैठ जाओ, पर ये बदनामी मत बांधो, माँ बाप कित्ते के नहीं रहते ये देख कर ना।